मेला में घूमे खातिर गइल बालू एक समय ना तारा पापा के संग भुलाए के डर अब जब 5 साल पर भेंट भई तो हमने के देहात में का बतियावली सौर तार घर कैसन बा घर कैसन बा सास ससुर माने ला कि ना इहे न होला बतियाली हलू एक जने कहले कि सब ठीक बा सखी माता बड़ी भूलकर मिल गइल बा भूलकर माने बतिए भुला गेल कैसे जनलू कैसे आ तो दुर्गा पूजा में कहने की जाई ना एगो साड़ी किन ले रावण के पुतला दहन देखे जाए के गोइल दुकान पर जाके ओ जब भूला गइल ओकर दिमाग में नहीं कि हम का किन आइल बनी अतना भूलो कर दौने से साड़ी के बदला में ओढ़नी किन ले आवत दूसर को जाने कहत कि चुप पर तो ठीक बा साइकिल के बदला भाई साड़ी के बदला में कम से कम ओढ़नियो किन के ले आइल हनी हमार तो ऊ भूलो कर बा 4 साल ससुरा में रहनी हम एगो 2 साल के लइको बा नैहर आई रहनी एकर पहले मेला लागो रहे घूमे गई रहनी आ तले अचक में मर्दा मेलवा में सामने ही भेंटा जाता तो हम तो चीन में नहीं उहे के हई हम मर्दा हमरा कोरी टोकिए ताकता हम कनी का देखता नहीं दोबारा पूछनी का देखता नहीं तीसरका बेर जब पूछनी का देखता नहीं अतना भूलो कर बा कहता कि बहन जी लगता है हमारी मुलाकात कहीं हुई है क्या नहीं हो क्या तो दीदी जी हम लोग पहले भी कहीं मिले हैं लग रहा है तो वो बोल रहा है कहते कि चिन्हत नहीं खाना थी हमें तारा बाबूजी को बड़की पतो है कन्फर्म कर दिलू दादा वही नाम के जपल ऐसे